मार जनीर उंपरे आरो जको कीड़ेने मार जातेर नासेन देखताणी म कुकन खम सकु कन की। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण ध्यान करलेन जारो जको हांसो, एस्तेर ग्रंथ 8मो हांसो। ये हासे मारी खबरी उने आचो ध्यान रकाड़न देवेरी वाते सांभळो। वो दाड़े अहश्वरोसु राज यूदुलेने दुश्मन छ जको हामानुर घरेने राणी छ जको एस्तेरेने दिनाको। एस्तेर मोर्दकै वोन कांई लागच को राजेन मालम किजेर पछे उ राजेर मुणाग आयो जना राज हामानुर हाते माइंती लेलदो जको ओर विंटिने मोर्दकैन दिनो। एस्तेर मोर्दकैने हामानुर घरेर उंपरे अधिकारी नई नियम किदो। एस्तेर राणी राजेन विनती करन ओर पगेर उंपर पड़ताणी हामानु किजोको कीड़ेने उ यूदुलेर उंपरे विरोध वेन सोंच जको पेड़ा सोंचेने नास करनो कन आंकीर हांसु रेडताणी वन नोरा किदी। जना राज ओर सोनेर दंडमेने एस्तेरे साम फेरो। जना एस्तेर उठन राजेर मुणागे हुब्रेन की, राजवीन छ जको तोने आचो लागतो, तार नंजरेमा म दयान पाऊतो, राजवीन छ जको तोने ई खबर समोर छ कन लागतो, तमार नंजरेमा म भारी आ सुवांसेर नई रुतो, राजवीन छ जको तार से राष्ट्रुमा छ जको यूदुलेन नास करनो कन हामान लकाय जको ताकीदेर नई न चालजु, उंदेन रद्द करनो कन हक दे। मार जनीर उंपरे आरो जको कीड़ेने मार जातेर नासेन देखताणी म कुकन खम सकु कन की। जना राज राणी एस्तेरेर वातेन सांभळन एस्तेर राणीने मोर्दकैन को, एस्तेरेन कांई को हामानुर घरेन दिनुचु, उ यूदुलेने हत्या किरेन दिनु जेर वासु ऊज हाटो फांसी घालेर कोयार उंपरे फांसी घिलायो। लपण राजेर नामेपर लकान राजेर विंटिती मुद्रा मरान छ जको ताकीदुने कुणसी नर बदला सकेनी। जेर वासुज तमेन खातर आवजु राजवेन छ जको मार नामेपरे यूदुलेर तरपेती ताकीद लकान राजेर विंटिने ओर उंपरे मुद्रा मारो कन को। भाईबंदो, सामड़ चुके खबरी उने हामानु फांसी घालनो कन केलदो, लपण ऊज फांसी घलान मरगो। उ मरगो तोई यूदुलेन सेने मौतेरो डर घेरन छे। एक दाड़े न तो एक दाड़े यूदुल छ जको सेने हत्या करनो कन कजोको शासन उजी हनु छे। मादिया पारसिका राजुलेर शासन कतो भारी कठिन वेन छ जको शासन वु, वन कुणसी आदमी सदा बदला सकेनी। अब ते भारी मोटो समस्या समनक आयो। ये समस्यान परिष्कार करेरो कुकन उ खबर आपण ये हासेमा सामळेन जारी छा। एस्तेर थम थम ताणी असली खबरेन बार पाड़ी। मोर्दकै वन पाळन मोटो किजोको बाप ये खबरेन एस्तेर राणी आखिरी प्रे बार मेली। मोर्दकै हामानुन नवन नमस्कार किदो कोनी जेर वासुज वोनन वोरी सारी जातेने नास करेर वासु राजेर पाळती ताकीद लकान, शासन लकान, राजेर जरूर वजोको मुद्रान मरायो। ई राज ओर मुद्रा वेन छ जको विंटिने केन वजेने वोन देनागरो छे। उ विंटी मामूली विंटी कोनी, मामूली विसरा असलज कोनी। उ विंटीर मुद्रा रतो धेर कसोको काम होतोई करछे। राजेर शासन, राजेर हक, ये मुद्रार वडितीज पूरो चालछे। ये मुद्राती छ जको कुणी हाटो करतो, कतराईको उंदिन नास आवछे। हामान मोटो मंत्री वेन र जना राज ओर विंटिने हामानुन दिनो। अब ओज विंटिने मोर्दकैन राज देरो छे। अब उ विंटी समोर छ जको आदमीर हातेमा आन छे। देवेन स्तोत्रम। राज छ जको अशस्ता ये विंटिने केनी देर आंगे राज आचो जतनेती सोच करनो। लपण असो सोच, असो हेवा ये राजेन छेनी। एस्तेर राणी ओर पूरो दलेती राजेन विनती किदी, नोरा किदी। एक हप्ता राजेर मुद्रा पड़ान छ जको शासन वेगो जेर पछे वन थाम देरो कुणसी आदमीरो वंगायनी। शासन किजोको राज रतोई शासन वेगो जेर पछे राज सदा वन कांई कर सकेनी। हन रतोई राज दयाती ओर दंडमेन राणी एस्तेरे साम फेरो। एक हामानुने मारना कतोज ई पूर्वेनी। अब यूदुल छ जको सेर दमेने जतन करनो ई जरूर वेणो जको काम। हामानुन छ जको जमी जाग सेने राज एस्तेर राणीने मोर्दकैन दिनाको। हनु दिनाको तोई यूदुलन छ जको आपती डगर जायनी। हामान बंचन र जना कतरा आपती रको, उ मरगो तोई उ आपती हनुज रे। राजेर मुद्राती शासन वेन छ जको वन बदलायरो कुकन कन कजोको अब आय जको समस्या। जना मोर्दकै ए समस्यार कारण सोच किदो। ऊ कांई कतो, सीवानु कजको 3मो मीनामा 23मो दाड़े राजेर लकणी लकीवाळेन सेने बला मंगायो। मोर्दकै हक दिनो जु यूदुलेन अधिकारीउने कतो हिंदू देशेती कूशु देशे लगु फैलान छजको 127 राष्ट्रउमा छजे अधिकारीउने वो वो राष्ट्रमेर वातेउमा फरन ताकीद लकायो। राज छजको अहश्वरोसुर नामेमा ताकीदुन मोर्दकै लकान राजेर विंटिदी मुद्रा मरान वो वो राष्ट्रउने जल्दी जल्दी देमलो। राज छजको अहश्वरोसुर से राष्ट्रउमा एकज दाड़ेमा कतो आदारु कजको 12मो मीना 14मो दाड़ज हर एक शारेमा छजको यूदुल से भळताणी उंदेर दम जतन करेर वासु वो वो जागेउ माईती उंदेन विरोध वेन छजको जनेर सिपाईवाळेन सेने बाळाउने बीरेउन सदा मारनाक कन हत्या करन उंदेर छजको से विश्राउन लूटलेने राज यूदुलेने हक दिनो कन ओमा लकान छे। एर कारण ताकीद लकान वो वो जागेउमा छजको से जनुने यूदुल उंदेर दुश्मनेर उंपर रीस फेळेर वासु एक दाड़े न तो एक दाड़े तयार वेन रेणो कन हक देन छे। भाईबंदो, सामळे चुके खबरीउने मोर्दकै फराटो एक नवो शासन पैदा किदो। हनु पैदा करन से राष्ट्रउने ताकीद देमलो। अगड़ी शासनमेर ताकीद कांई सदा बदलायो कोनी। लपण अबे शासन नवो छजको ओन बदलाय छेनी। अब ओर बरोबर रजको एक नवो शासन तयार वेगो। अगड़ी शासन कूं देमले को हनुज दीमो शासनमेन सदा देमले। ये दीमो शासनमेर उंपर सदा राजेर विंटीर मुद्रा छे, राजेर संतकम सदा छे। यूदुल छजको सेने ई ताकीद अबे रक्षणा वेताणी छे। राजेर फौज सारी अबे यूदुलेर साम छे। अब ई सारी सदा हेटो उंपर वेगो। ई नवो ताकीद यूदुलेन सेने अंदको। जना उंदेर दल भारी खुशीती भरागो। एस्तेर राणी अबेर हप्ता राजेर ढई गी जना ऊ सांजेर वेळा ओज वक्तेमा राणी ओर जनेर साम रेताणी राजेन विनती किदी। जनाज नवो शासनमेर उंपरे राजेरो संतकम पड़ो। सारी राज्यमा कतराईको भाषल रे, नाळी नाळी बोली रे, 127 राष्ट्रउमने ताकीद लकान उंदेन जन्नार जन्नाज देमले। ए कामेन मोर्दकै राज जल्दी जल्दी किदो। हनु देमलो जको से खबरे इंडियाती कूशु मलके लगु ई समाचार पूंचगो। हर एक गामेउने, तांडेउने, शारी मलकेउने ई ताकीद जल्दी जल्दी देमले। ई ताकीद कतरा जल्दी यूदुलेने पूंचो तो अतरा आचो, पण न तो कांई फायदो रेनी। ऊ पूंचो कोनी जो रतो जुनो शासन अमल वछे, यूदुल से मरजारो कायम वछे। जेर वासु मोर्दकै कतराईको जल्दी जल्दी ए नवो ताकीदेन देमलो। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे चुके खबरीउने, ए खबरीउमा हापणेन मोटो पाठम छे। देव हापणेन दिनो जको रक्षणार बारेमा एक हप्ता सोच करो। देव छजको प्रभु ए खबरेर उड़ीती एक मोटो रक्षणार खबरेने प्रचार कररो जु हापणेन लागू करछे। अगड़ीर कोरिन्थीर उतरम 10मो हंसो 11मो हारीने हापण कन्याय सदा भूल जार छेनी जको सत्य ए वाते उंदिन वेन हापणेन अक्कल आयन लकमेले छे। कसन कतो हापण पचाड़ियार दाड़ुमा छा। देवज ए शासन देमलो छे। यहेजकेल ग्रंथ 18मो हंसो 4मो हारीमा सदा एक शासन छे। पाप करेवाळो कुण को ऊ मौत लछे। ए शासन से आदमी लोकुर उंपर छे। रोमार उतरम 3मो हंसो 23मो हारी कांई केरी छ कतो कुणसी फरक छेनी, आदमी से पाप करन देवे रक्षणेती घणम वेगे। यशायार ग्रंथ 64मो हंसो 6मो हारी ये सत्यन काटो करी छे। हम से अपवित्र वेगे जको हमार नियतिर काम से मेलाळे कपड़ार नाई वेगे, हम से पानीर नाई कमळागे, वाळेर पाणी मारलेन जाव जो हमार दोष हमेने मारलेन डगरगो। देवे रक्षणा पायने हापणेमा छजको आचो कांई छेनी। कांई वास कतो हापण भरपूर छजको कोनी। देव ओर नियंतेर प्रमाणमेने कन्याय सदा कमते करेनी। आदमीर जात सारी नासेमा छजकोज। ईज देवेर काटो छजको शासन, एन बदलारो केरी सदा वंगायनी। एन कुणसी कटमाळो सदा बदला सकेनी। बदला सकेनी जको समस्या ई पाप कत्तिको केरीमाको छ कन केलेरो कोनी। हर एकीर दल्लेमा पाप माळो भांदलेन छे। ई पाप आदमीर गुणने वोर साम फेरलेर छे। आदमीर दल्ले मांयती समस्या, खराब, मांदो निकळन आवछे। जग सारी पापेती भरागो छे। जेर वासुज नियतदार छजको येसुज ए जगेन नेव करेवाळो वेताणी रखवाळेर नाई आदमीर पापेर वासु ए धरतीर उंपर आयो छे। आदमी लोक पापी छे जेर वासु पापी छजको आदमीने रखवाळो चावणो, ई वात देव केरो छे। ए सत्यने देवेर सेवक जोरतीन जगेमा प्रचार करनो। येसुज राखच कन कजोको जोरतीन केरो गवाही, ये सत्येन लबारी कन केवाळ, कोनी कन केवाळ शाश्वतमेर नासेमा जावच। ईज देवेर शासन, येन हाटो कन कजोको छेनी, ई कन्नाई सदा बदलायनी। हनु छजोको ये देवेर शासनेमेर बरोबर देवेर ताकता ढैंती उजेक शासन निकळन छे। उ शासन कांई केलरोचो भाईबंदो, 2मो कोरिन्थीर उतरम 5मो हस्सो 20मो हारी, देवेती समाधान पडो। विश्वासुल छजोको से ये जगेमा देवेर साम रेताणी सेवा करजोको वेताणी छे। एक मलक उजेक मलकेमा ओर सामेती रेताणी वाते करेन एक आदमीन रकाड मेलछे। ई सासीज जगेमा मोटो होदा, कुणसो मलकेर सामेती रेताणी उ जान काम करचको, मलकेमा रेन सेवा करचको, उ सेवा भारी नम्मकमेरो सेवा। ओर मलकेन आपती आवजोको, कीड़ आवजोको कुणसी वाते सदा, कुणसी कसुर सदा, उ करेनी जूं, दोई मलकेर वच्चे शांति समाधान रजूं बोरजा पड़छे। समाधान पड़ेवाळो आदमीज, पण देव कोनी। अत ये सत्येन हरदे रकाडलो, देव कांई करनो कन केलदो को, से सदा आदमीर वासु करनाको। येसु क्रिस्तु प्रभु तार मार वासु मरगो। हनु येसु क्रिस्तु प्रभु किदु जेने आपण हाटो कांई सदा कर सकानी। येसु सिलवार उंपर किजोको भोगण भरपूर वेताणी छे। देवेन शांति करजोको काम तो कुणसी सदा कांई करेर छेनी। आपण पापेर कारणे आवजोको सजाने येसु प्रभु कनाईकोज पाणाको। ओमा देवेरो प्रेमा ओर दयार गुण आपणेन आचो दिकावछे। रोमार उतरम 8मो हंसो 31मो हारी, देव आपण साम रतो, आपणेती व्यारी कुण? मार प्रेमेर भाईबंदो, दोस्तीवो, देव आपण साम छे। अपोस्तलेर काम 16मो हंसो 31मो हारी मा छजोको देवेर शासनेमेन हरदे रकाडलो। प्रभु छजोको येसु क्रिस्तु मा विश्वास रकाड, जना तोन तार घरेवाळ रक्षण पावचो। हनु यहूदुलेन सेने राज छजोको अहश्वरोसु किजोको नियम असोज वेताणी छे। वो अब करेरो काम एकज एक, ये नवो शासनेमेन पूरो दलेती विश्वास करनो। ओर नई ओसे सदा चालनो, उजोको वाट कन कजोको छेनी। हनु करतोज उंदेन मौत कन कजोको तप जावछे, जनाज वो बंचछे। भाईबंदो, देव पापीउन रखेने एक वाट काढो। स्वर्गलोकेन जायने कुणसी आदमी सदा पवित्र वेन छेनी। कांई वासा कतो से पाप करन देवेर महिमान पारे कोनी जूं जारे छे। नियतदार छेनी, एक सदा छेनी। जेर वासु देवज येसु कन कजोको वाटेन काढो। येसुज वाट, सत, जीव वेताणी छे। उजोको वाट कन कजोको छेनी। ये जगेमा छजोको से तू म येसु प्रभु ढैं आयेरो तपेनी, उद्देरो जको रक्षणा पायेरो तपेनी। रक्षणा कतो नियतेर लत्ता वो। येसु क्रिस्तु आपणेन देरो जको ओर नियतेन, येसुर नियतेन कुणी सदा गोक सकेनी। ओर भरपूर वेन छजोको नियत आपण कुंचांको हनु स्वर्गलोकेन जा सकानी। जेर वासु प्रभु केरो छे, तू नवो जलम लेणो कन, फारन केरो छूं, तू नवो जलम लेणो कन। यहूदुलेर अधिकारी छजोको निकोदेमेती येसु प्रभु एज वातेन केलायो। योहानेर आच खबर 3मो हंसो 7मो हारीमा आपण देखांतो निकोदेम तू नवो जलम लेणो कन प्रभु केरो छे। अगडीर पेतरुर उतरम 1मो हंसो 23मो हारी सदा ईज वात केरी छे। तम देवेर दम छजोको शाश्वत वातेती मरगेजेर नई कोनी, पण मरेंजे बापेर छिचाबरेर नई फेर हुवो छो। हाव भाईबंदो, देवेर वात आपणेन नवो जलम दछे। जेर वासुज आपण देवेर वाते उन सामळणो, जनाज देवेर वाते सामळन बदलावणी वांचा, नवो जलमेन पावाचा। तार पापेर जीवनेन उ कनाई सदा खातर करेनी, पण उ तोने नवो जलम देणो कन आशा कररो छे, खातर पडरो छे। नवो जलमेन देताणी हनु तोन मन उ रखछे। भाईबंदो, राणी एस्तेर समस्यामा छजोको ई शासन कुकन छको देखो, यहूदुल कतर तोई उंदेन सेन हत्या करनो, मारनाकणो कन कजोको शासन बार आयो। लपण राज ढैंती फर उज्जोक शासन सदा बार आयो। एरवडिती जनुन रक्षण, राजाधिराज छजोको आपणो येसु प्रभुर दिमो शासन रक्षण वेताणी छे, शाश्वत जीवती छे। आजेरी दाडुमा देवेर सेवक देवेर वातेउन प्रचार करते देवेती समाधान पडो कन केरे छे। 2मो कोरिन्थीर उतरम 5मो हंसो 20मो हारीमा छजो, हम क्रिस्तुर सामेती तमाती वाते कररे छा। ईज आच वेळा, ईज रक्षणार दाडो, ईज आत्मार वखत। येसुर रक्षणान लेलो, मानलो, जनाज तमेन शाश्वत जीव छे, नतो भावटी, एर बारेमा देव सेन केतो छे, ओ ढें बलातो छे। अब मोर्दकै राजेर लत्तान पेरलेन छे, आंग कांयको बस्तार पट्टान बांधलेन रे, मातेर उंपर राख रेलडेन रे, अतराज माई मोटो बदलावणी आई। उ राजेर लत्तान पेरलेताणी शारेमा गो जना जनसे भारी खुशी किदे। हामानेर वडिती आयो जको शासनमेर वडिती भारी मोटो दुख कन कजुको आयो। पण मोर्दकैर शासनमेर वडिती जन लोकुन खुशी कन कजुको आयो। भाईबंदो, रक्षणार खबर खुशीती भरान छे। रक्षणा छेनी जको जनुने असल खुशी कन कजुको कांई को मालम छेनी जुन छे। येसु क्रिस्तु सारी जगेन वजाळो वेन छे। वजाळेन पायो जको खुशीती रछे। वजाळो जगेन खुशी दछे। नास वेन जारो जको पापी येसुन रखवाळेर नाई विश्वास करले लारे खुशीन पावछे। येसु ये खुशीन देर वासुज वोर दमेन दिनो छे। येसुने विश्वास किदो कोनी जको पापी कतरा मोटो खराब काम करन सेती छेटी वेन रतोई, उ सेर वच भलाईन पावछे। भाईबंदो, एस्तेर ग्रंथेमा देव कन कजुको वात दिकारो कोनी तोई, वोर दकायन जको हात, किदो जको काम कतराई को छ जो हापण देखे वासु फरावजे कार्यक्रमेमा लारेर खबरी सामळिया। लपण आजेर दाड़ो येसु क्रिस्तु प्रभुर खबर सासो असली कन जगेमा सामळती आरे छा। हनु छ जको सासो खबरेन तम विश्वास करलेताणी ओर भक्तिमा चालरे छो के कोनी को तमेन तमज परकन देखलो। सासो असली खबरेने छेटी किदे कतो तमेन नरक छे, अंगारेर खाई छे, वंगारेर खाई माईती तपालणो कतो एकज एक वाट, वोज वाट येसु देव। येसु ढें आयेर लारज तार पाप कन कजुको कसिको छ को, तू कतरा अंधारेमा छी को, तोन आचो वळकाणी वछे। जनाज तार सासो जीवनने तू समझ करलेची, मालम करलेची। हनु छ जको येसु देवेने विश्वास करलेने खातर करस्तो, उजी जादा येसु देवेर बारेमा मालम करलेणो कन आशा पड़स्तो, हमेन जरूर मालम करो। तमार वासु, तमार वेला भावटीर वासु अर्जी करन हाटो उत्तरम सदा लकांछा। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेन सेने येसु क्रिस्तुरो कृपा, देवेर प्रेम, पवित्र आत्मार सोबत रिये। आमीन।